आगे जय जगन्नाथ। हरि बोला हरि हरि बोला हरि हरि बोला हरि बोला हरि हरि बोला हरि हरि बोला। गणपतये नमः। गजानन भूत गणाधिसेवितं कपितपयम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं सुखविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। मङ्गलो भगवान् विष्णु मङ्गलो मधुसूदनम् मङ्गलं पुण्डरीकाक्षो गणे नारायण रुद्रे अम्बिकायस्करे तथा भिन्नं भिन्नं न कर्तव्यं पञ्चदेव नमस्तुते। नीलाद्रिनाथं जगतमधीशं श्रीधस्वरं शरणेकनाथं त्रिनेरङ्गत्राधिपतिवरेण्यं सुरेन्द्रवन्द्यं प्रणतस्मि नित्यं। मनमाथ श्रीजगन्नाथ मद्गुरु श्रीजगद्गुरु मद आत्मा सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरवे नमः। नीलाञ्चलनिवासाय नित्याय परमात्मने बलभद्रं सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः। गोविन्दाय नमो नमः। नारायणं नमस्कृत्यं नरों चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं रामं रणरङ्गजे हरि बोला हरि हरि बोला हरि हरि बोला। रामचन्द्रं षडङ्गपद्ये मनोजवं मार्गतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतावरिष्ठं पदत्मजं वानरयुतं वक्ष्यं श्रीरामदूतं षडङ्गपद्ये अदो ब्रह्मा मध्ये विष्णुदेवस्वरूपाय नमस्तुते। जराजन्मविनाशाय देहशुद्धीकराय च दिगम्बरं दयामूर्ते दत्तात्रेय नमस्तुते। औषधे चिन्तयते विष्णु भोजने च जनार्दनम् शयने पद्मनाभं च विवाहे च प्रजापतिं बुद्धिं चक्रधरं देवं प्रवासे च त्रिविक्रमम् नारायणं तमोत्यागे श्रीधरं प्रियासङ्गमे दुःस्वप्ने स्मर गोविन्दं सङ्कटे मधुसूदनं कानने नरसिंहश्च पावके जलसायिनं जलमध्ये वराहं च पर्वते रघुनन्दनं गमने वामनं चैव सर्वकार्येषु माधवम् नमामि नारायणं पादपङ्कजं करोमि नारायणं पूजनं सदा वदामि नारायणं नाम निर्मलं स्मरामि नारायणं तत्त्वमेवयं नारायणं परमदेवं नारायणं पराक्षरं वासुदेवाय नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। पुरुषोत्तमाय नमः। हे महाप्रभु संसार कल्याण ध्यान ठाकुरे पतितानां जगन्नाथाय।